नमः शम्भवाय च मयूभवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सद्गुरु साईनाथ गुरुवे नमः सायं पूजनार्थे ध्यानम् आवाहनं समर्पयामि चन्दनं त्वां गन्धर्वा अघनस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोघदे सोमो राजा विद्वान् यक्ष्माद्दो मुच्योतु चन्दनं समर्पयामि अक्षन्नमे मदन्दयवप्रिया अधुघदु अस्तु खदस्वभानवो विप्राणोऽभिष्टजामदेयोडान्वेन्द्रते हरे अक्षदान् समर्पयामि अहिरेव भोगैः प्रजेति बाहुञ्जायां हितिम्बरिबाधमानः हस्तगणो विषवान्वयोनानि पितवान् भूमान् भूमाग्गोसम्बरिवातु विषवताः हरिद्रादि कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि सेवन्तिका बकुलचम्बकपाटलाब्जै पुन्नागजाति करवेररसालपुष्पैः बिलवप्रबाल तुलसी दलमालतीभिः त्वां पूजयामि जगदेश्वर मे प्रसीदु ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि सायंकाले महानैवेद्यं निवेदयामि।